नौशर फ़िरोज़ पाकिस्तान गवर्नमेंट पेट्रोलियम मसनूआत में तमामु वॾो इज़ाफ़ो कयो वियो आहे, जंहिं सां न सिर्फ़ पेट्रोल जी क़ीमत वधी आहे पर उन सां खाइण पीअण जी शयुनि ऐं किरायनि में पिणु वॾो इज़ाफ़ो थियो आहे। इन सिलसिले में ॾिसूं था नौशर फ़िरोज़ मां ज़मीर हुसैन वस्तुलो जी ही रिपोर्ट। जी असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं नौशर फ़िरोज़ में, जिते हितां जा शहरी जेको हुकूमत पाकिस्तान जेको आहे सो पेट्रोल जो जेको बम किरायो आहे ऐं हिक ई धक सां 55 रुपया पर लीटर जेको आहे पेट्रोल महांगो कयो वियो आहे। इन ते जेके शहरी आहिनि उहे सराप एहतजाज आहिनि, ख़ासि करे जेको ॾिहाड़ी मज़दूर जेको तबिको आहे या जेके शागिर्द आहिनि जिन जो मोटरसाइकिल जेके बाइक इस्तेमालु कनि था ऐं ग़रीबनि ते हिन जो तमामु घणो असरु थियो आहे। अचो त हितां जे शहरनि खां पुछूं त हिन जेको बम किरियो आहे पेट्रोल जो, इन मुतलिक़ तव्हांजी छा चवणु आहे? जी साईं। बम किरायो आहे नौशहर में, माना असां नौशहर वारा जेके शहरी माण्हू आहिनि तमामु परेशान आहियूं। जी हीउ जेको पेट्रोल महांगो कयो वियो आहे त तमामु हिकु ग़रीब मज़दूर माण्हू नथो पहुची सघे, नथो हली सघे, छा करे काॾे वञे, हीउ ॾाढो परेशान आहियूं। महिरबानी करे हिन पेट्रोल जी जेका आहे क़ीमत घटि कई वञे, जो ग़रीब माण्हू हली सघे ऐं पंहिंजो गुज़र सफ़र बि करे सघे। तव्हां ॿुधायो त हीउ जेको पेट्रोल किरियो आहे इन जो ग़रीब माण्हुनि ते या ॿियनि जेके आम शयूं आहिनि खाइण पीअण जूं उन ते केतिरो फ़र्क़ु पई सघे? ऐं खाइण पीअण वारे ते घणो असरु थींदो, उन ते तमामु घणो असरु थींदो। खाइण वारो माण्हू दाल वठे या चांवर वठे या पटाटा वठे, जेका शइ आहे सा बंदि थी वई आहे। हिन बम किराइण जे सबबु इंसान सभु परेशान आहियूं। असां खां तमामु मज़दूरी छा कहिड़ी असां मज़दूरी करे सघंदासीं हींअर, बसि तमामु बचड़े वाल तमामु परेशान आहियूं। असां ते महिरबानी करी तव्हां इन मौक़े ते गवर्नमेंट खां कहिड़ो मुतालबो था कयो? ऐं गवर्नमेंट खे इहो मुतालबो आहे त जंग हुजे हिकिड़े पासे, वरी बम किरे पाकिस्तान में, उहो बमबाल असां ग़रीबनि जे मथां असां कहिड़ो ॾोह कयो आहे। खाइण पीअण पाण लोड़ियूं असां, इन जी रिक्वेस्ट था कयूं त महिरबानी करे असां ते कुझु महिरबानी कई वञे। ऐं जीअं पेट्रोल चढ़ियो आहे सो ॾाढी महांगाई थी वई आहे, हर शइ माना चोट चढ़ी वई आहे। राति में इहो जीअं चढ़ियो आहे 55 रुपया, त सम्झो इहो बम किरियो आहे हिकिड़ो असांजे सिंध जे मथां। हिकिड़ो त ओॾां ज्यादा जंग आहे उते कोन, हिते का ॻाल्हि बि कान्हे का। हिते असां ॾे आहे माना महांगाई ॾाढी, ग़रीब माण्हू लाइ वॾो वेल आहे ऐं 55 रुपया वॾो माना महांगो आहे। अञा त हर हफ़्ते चवंदा त इहो हर हफ़्ते इहो चढ़ंदो पियो। असां त सम्झो त ॿार बच्चा स्कूल खणी था अचूं, हींअर उहो बि असां लाइ चओ न ॿार बच्चनि खे खणी अचण लाइ। असां मज़दूर माण्हू हिकिड़ो कमायूं 500-400 रुपया, हाणे 330 रुपया हींअर लीटर हींअर ई थी वियो आहे। त उहो रुगो तेल विझाईंदासीं, असां पेटो खाईंदासीं साईं। ऐं ओॾां अञा त तेल ओॾां आयो बि कोन्हे, जेको हिते मौजूदु आहे जेको रेट आहे हली त उहो हलाइनि न। ओॾां त तेल जॾहिं आयो बि न त एतिरो छो हिननि महांगो कयो आहे? भला जेतिरो आहे त उहो त हले, ओतिरो हले। जॾहिं उहा शइ आई तॾहिं माण्हू हुनखे ॾिसे। ऐं राति जीअं चढ़ियो आहे त हर शइ माना हींअर असांजी चढ़ी वई आहे। तव्हां हींअर सब्ज़ी वठो या खंडु वठो, चांवर गिहु वठो, सभु राति में चाढ़े छॾियो अथनि। 55 रुपया चढ़ी वियो आहे त हेॾां माना सम्झो त 100 रुपया शइ चढ़ी वई आहे किले ते। साईं इहो ई आहे त वापसि इहो साईं वरितो वञे ऐं महिरबानी करे जेको हिननि कयो आहे त उहो वापसि वठनि। माण्हू असांखे किरायो बि कोन था ॾियनि, भई छा कयूं, किथां पूरी कयूं? तव्हांजी ॾिहाड़ी रोज़ी आहे, तव्हां गवर्नमेंट खां कहिड़ो मुतालबो कंदो जेको पेट्रोल वधियो आहे त? असां चवंदासीं त पेट्रोल लहे, हा छिके छिके वाला 200 थिए, 250 थिए, एतिरो केरु भरींदो? 55 रुपया चढ़ियो आहे। 55 पोइ तव्हां छा था सम्झो, तव्हांजी ॾिहाड़ी कढी वेंदो पंहिंजो हिन पेट्रोल एॾे महांगे में? साईं कुझु ई कोन थो ॾिखे न, घर आप ॾाढो करे भरियूं। पोइ तव्हां कहिड़ो मुतालबो था कयो? असां चऊं त पेट्रोल लहे। छा चवंदे? मज़दूर माण्हू आहियूं, पेट्रोल महांगो थी वियो, हर कुझु महांगो थी वियो। कुझु ग़रीब लाइ सोचनि, असां फटो फटो हलाए सॼो ॾींहुं था कयूं, मज़दूरी था कयूं। कुझु असांजे लाइ सोचनि, न त भला रोड रस्ता आहिनि बंदि कयूं, ॿियो छा कयूं? तव्हां कहिड़ो मुतालबो कंदो गवर्नमेंट खां? गवर्नमेंट खां चवंदा बसि असांखे तेल हल्काई करे ॾियनि, ॿियो थोरो घणो कुझु करे ॾिए। असांजे लाइ मज़दूर माण्हू सॼो ॾींहुं फटो था हलायूं, सॼो ॾींहुं गुज़ारो हिन में ई असांजो, ॿियो कंहिंमें गुज़ारो न आहे। पेट्रोल खे थोरो हटाए ॾियनि, थोरो कुझु मिड़ेई सस्ताई पिया करनि, इन जे करे बसि ग़रीब माण्हू मज़दूर आहियूं, छा कयूं? सिंध गवर्नमेंट खां इहो मुतालबो था कयूं त हीउ जेको असां ते पेट्रोल जो एॾो वॾो बम किरायो वियो आहे, असां शागिर्द माण्हू असां अफोर्ड नथा करे सघूं। असां हुकूमत खां इहो मुतालबो था कयूं त जल्द खां जल्द हीअ जेकी महांगाई पेट्रोल जे अघ में थी आहे इनखे ख़तमु कयो वञे। हे जेको पेट्रोल बम किरियो आहे, जंग त लॻी आहे अमेरिका ऐं इसराइल जे विच में, त जेको अमेरिका इसराइल ईरान विच में, ईरान में पेट्रोल महांगो कोन थियो आहे, हिते महांगो थियो आहे। या जेके ॿिया पाड़ेसी मुल्क आहिनि उते पेट्रोल रेट न वधियो आहे, पाकिस्तान में वधियो आहे। इन ते तव्हां छा चवंदव? साईं इन ते इहो ई चवणु आहे त असांजे पाकिस्तान में ऐं बल्कि सिंध में असां में पेट्रोल मौजूदु आहे, जंहिंखे कुझु पेट्रोल पंप वारनि हथ सां स्टॉक करे छॾियो आहे।
जीअं फ्यूचर में अॻियां उनखे असां महांगो करे ऐं सेल आउट कयूं। तव्हां कहिड़ो मुतालबो कंदो? असां इहो मुतालबो कंदासीं त जल्द खां जल्द ही फ्यूल वारो जेको मसइलो आहे इनखे सॉल्व आउट कयूं। पेट्रोल 55 रुपया वधी वियो आहे, असांखे ॾाढी तकलीफ़ आहे। असां शागिर्द माण्हू रोज़ बाइक ते अचणु वञणु असांखे ॾाढी तकलीफ़ आहे। अच्छा, ही तव्हां जेको शागिर्द आहियो, तव्हां डेली ईंदा हूंदव, पेट्रोल वधी वियो आहे, तव्हां गवर्नमेंट खां कहिड़ो मुतालबो कंदव? गवर्नमेंट खां असांजो मुतालबो आहे त पेट्रोल में कमी कई वञे, असांखे ॾाढी तकलीफ़ आहे। माना जेका क़ीमत आहे तमामु घणी आहे, 300 खां मथे चढ़ी वियो आहे। हा, 325 रुपया लीटर लॻो पियो आहे। असां नथा पूरी पइजी सघूं, ग़रीब आवाम असां छा कयूं। जी, तव्हां नौशहर फिरोज़ जे शहरुनि जा वीचार ॿुधा। हिननि जो चवणु आहे त हे जेको जंग जेका आहे सा ॿिनि मुल्कनि मां आहे, ऐं जंहिं मुल्क में जंग लॻी आहे ईरान में, उते पेट्रोल महांगो कोन थियो आहे, या जीअं असांजो पाड़ेसरी मुल्क आहे उते पेट्रोल महांगो न थियो आहे। ऐं पाकिस्तान ही बहानो बणाए जंग जो, IMF खे राज़ी करण जे लाइ जेको आहे सो ही माण्हुनि जे मथां, ग़रीब मिसकिन माण्हुनि जे मथां पेट्रोल बम किरायो आहे। कैमरामैन बशीर हुसैन बिस्तरो सां गॾु ज़मीर हुसैन बिस्तरो, अवामी न्यूज़ नौशहर फिरोज़। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।